हम सुना पहले सलाह कर हम ओकरा बादे कुछ कहम जाके सलाह कर हम देती ना लेकिन अब का करबो 1.5 लाख तार गधा बू गइल तब जा तनी देखा तनी कहती का मन कइनी खरगोश हनु जान तो हो खरगोश बेच दे कनु ना जी खरगोश ना बेचाई अरे पैसा मिली हो पैसा मिली पैसा के लालची का भइल बनी आए सब हमार घरे का उजार दे हम अरे उजारे का बा हां आखिर 1.5 लाख रुपए बैंक में जमा कइलु नु 1.5 लाख तो का हो गो 1.5 लाख रुपए उहे गुलाब पूछता के तू सीधा सीधी हो जे 2 लाख हां खरगोश का तरह मिल जसन जोखन भैया देखा गिलसन हो आगुलन जा कपार खाए खाती हां ए जोखन भैया सुन का कहता नहीं बोली जाके तू कहलु कि ना बेच दे जल्लू हां तबे बेचाई चली ठीक है बटुए मैं हमारा घर के उजार करके रख दी रौरा अब फाइल से घूमे क्या हो भैया अरे आवा भाई का रासला बुआ कइले जोखन अब भइल रासल आई है तू तो कहते कि ना बेचाई अच्छे तो फिर हम कहनी करे भाई देखा उनकर लॉस लागल 1.5 लाख रुपए का दहा के मर गई हां से भाई दे भाई बुझाई तो कतरा मनावत तो मनली है अजी ना हम बेचम जी देख बात नहीं कि नानू बेचब ए जोखन पहले हो अपन जनानी को हटावा तुम्हारे नाम हमसे बात करो जनानी के का कहती जनानी हटी आए अरे ना भाई तू इनका सब बतिया हमनी से बतियन देखो जोखन भैया हमनी के ताहरा से बात कर सकतन जा हे औरत जाति से हमनी के बात नहीं खींचा कर सकत काई औरत जा त घर के मलकान भी त ना बोली का अरे तू सुनो तू मत बोल जा मैं बुढ़ऊ चुपचाप रह जाई जा हमरा दुआरी तक से अरे भैया तो मालिक ही है ना भाई मालिक है तू मालिक ने मना हड़ा हां भाई इनकर सामान है भाई ए मर्द सीधा कह दे कि हम ना दे लेकिन हो बच्चा का हम लोग जाएं जबर काम हम देखी जा खाता मेहरानू के बात मन करो तड़ा ए सुना ना का कहतनी जी दे दो बेचारा के 1.5 लाख रुपए का दाम हो गई हम तक जाय दी दी मैं हमरा घर के उजार कर दी थारी ली बेच दी द पैसा हां रे जवाना मेहरानू से पैर भी करावे पड़ रहा तोरा काहे ना मेहरारू जब घर के उजरम काका हमार हाथ बढ़िया नहीं के ठीक नु तू अपना हाथे अब केल द रहू भागे ले लो भाई द तोहरा बस सौदा नहीं खाए तू लो पैसा आ द दे दी हुए के हम हमरा के घर के उजार कइले बनी दे दी हारा गुला मत अपना कर चला हां हेला छोड़ बन हो चल बोल सुना भागल को सुना लो अरे है ना सुना लो अरे भागल भागल पैसा दे मत लेके भाग मत बुझा तक मत ट्रेन धरे के तुम लोग बोल एकरा के फल खियई ह फल हां कौन फल अरे संतरा बा सेब बा अंगूर बा केरा बा अच्छे आ 2-4 गो समझ ले के फुलावल बूट बूट बेचारे को हां 2-4 गो गदा आवे से मत खिया दियो कि हम मर जाओ अरे ना भाई ओकरा से ना खिया चलो ठीक चलो निकलो आ जवान काम कहब तवन करी ठीक बच्चा आई आपकी परी कुछ हो कि तो हमनी के नहीं खींचे जाना तू जाके घरे आ कह दियो नु कि खाना मंगला हम जल्दी लेके चलो जा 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 जा, जा। का सोचत हो आज सोचत जन तनी काची कहनी कि गदहवा के बेचनी जा 1.5 लाख में हां तो उ त माने कामे ना आई उ त माफ हो गइल माने कसम गइल सन त फुलवा सुला देनी जा आई अब की परी बेचले बनी जाए तू खरगोशावा के उ त भाग गइल हो कि अब की परी बतलाई अब का हमनी के तू होखी अहो हमू कबेले इहे सोचतनी जल्लू तो उहे त सोचतनी हमनी सुता रही लेकिन हमरा नींद ना आइल हटुए त के बैठल बने अपन सोचतनी तब का तो जानतो अब हमारो दिमाग काम नहीं करत अब तू कोनो दिमाग लगाव अरे का कर दिमाग त लगावत हम तब पारू भइल अच्छा हो याद पड़ल एगो बात कही रौरा से एगो दिमाग हम एगो दिमाग में अपना मिलैले बन जानतनी का मंची जानतनी हम इसी बैठल रहम आ जब अइया सनु तो हमरा के मारे लागम हम रोवे लागम आय रोवे लागम नु तो खुदे अइया सनु आ जब मार लेम पूरा नु तो हम झूठो के बेहोश हो जाइब ऐसे जानिया सन कि मर गई आ बस उ अपने भुलाउला जी असम फिर कोनो चीज बात विचार एक नंबर के सोचले बाड़ू हां ई कहाला ऐसे दिमाग लगाइबू तो हमनी के कहां चल जेब जब जात बात है हां जी ना ठीक दिमाग लगले एकदम एक नंबर ठीक बटुए ठीक भैया करे आवे तो आई आवे तो सर आ तो अब हे नहीं मारम हां तू खाली झूठो के चिल्लाई हां जी हां जान गई बाबू हो बचावो हां सही कह जाई जने संग मौगी के मारा था अच्छा जैसे भी ओकनी कहिया सनु ऐसे भी हम मर जाइम ठीक एकदम दिमाग तो फर्स्ट क्लास लगले
हाँ देखो हम ओकनी के टाहिए में बानी हाँ उ जैसे ही अइयो सनु हाँ। हम मारे लगम तरह के आ तू रोए लगी हो हाँ। ठीक बानू सही बात बा हाँ हम देखत तनी ओकनी के ठीक बा आहो काजी उ दुआरी लगे आ गेल बा हाँ अब हम मारत नहीं डनु हाँ। चलै हो ठीक बा हां करे ये माय करे? अरे माय अब छोड़ दीजिए आप ना ऐसा गलती करो जाइए दादा ओए ऐसे नटई कइले बड़े गाधा बेचनी पैसा धइले तू हैं अरे नटंकी होई दिस लगे वजह से गाधा बेचल बा गलती करब जी गाधा बेचाई पैसा धइले तू खरगोश के पैसा धइले तू हैं अरे ओए मैं कोई बचाने वाला नहीं के ओए माई कोई नहीं के लौकत काजी हैं ए जखन भैया काहे हो अरे बता तू बेहोश हो जा बता काहे हो जखन भैया का हो भैया अरे मर्द का हला गुला कइले बोल हो अरे मर्द काहे के मारत दिन से हो? तहरा का हम सब खरगोश देले बनी गाधा देले बनी मलकिनिया के काहे मारत दिन से हो? बाजार लगैले बियाई बुझल ज्यादा औरत जाती भी तो मार के देखो तो बेहोश कर देलो यार तू बेहोश कर देला हां अरे यहाँ के जान लेलम हम ई तो बुझाता कि माने इनकरे सब कुछ बा हमारा कुछ नहीं खे अब बुझाता जी ही नहीं ज्यादा कौन सी है ई? ए मर्द हम जब तक चाहे तब तक जी जब तक जी हाँ तहरा का बुझाता है हाथ ना मरला मर्द हम सुनत ना रही दूरा पले द्वार पर सुनत रहा तब का तू कब रहा द्वार पर मर्द तनी मन मरला ह दादा बचाओ तो का करी बताओ जे दिन से तहरा के देले बानी हम हां ओ दिन से घर में ही बाजार लगेले बिया का उनकर कहनाम का बा उनकर गाड़ी तू काहे बेच रहा अभी तो फ्री में ना लगेला पैसा से लगेला पैसा देले रही भाई हम पैसा देले रहनु हाँ। तो पैसा देला हम सामान बेचनी ई बाजार लगेले बिया घरे ना मारी अरे मर्द ई तो मर गइली हो मर गईली हां हम जब तक ना चाहबी ना मुई तू ना मुई ना हो मर गइली चाहत रहा हमरो का पुलिस दरोगा आई नु तो हमरो का पकड़वाई हम जाता नहीं ए मर्द सुन का केने चलत बोली बताओ हमरा से हम चलिए मर्द लेकर जौन खरगोशवा देले रह हां हम गोरी कुदारी चलावे हाँ। आ कहने जाके घर से खाना जाके कह दे लेवे के आ उ साला जंगल में भाग गइल अरे तो आ जाई नु आ जाई आ जाई हां तारा के हां अभी तक ले ना आइल ए मर्द हम जाता नहीं पुलिस दरोगा आई तो हमरो को फसाइबो हमरो को धरवाइबो अरे काहे खातिर बरदे हमार तो बर्बाद होइबे कर पैसा हां अब मुआ तो देला अरे भाई जब तक हम कहनी जब तक हम ना चाहबू ना मुई कैसे देखा हमार कमाल अजीर रे आ कोई हाँ हो अच्छा पानी वानी पियल हनी ना ही पानी कहाँ पीने है हमके बहुत नींद लाग गेल रहे नींद लग रहे नु हाँ। देख लला अरे मर्द लेके बैठी हेकर कमाल बा हो हाँ सब एकरे कमाल है ये मैजिकल है मैजिकल मर्द हम डरा गो रही कि मर्द लकड़िया जिया देलस ना हाँ खूबी बेकरा में छुआ मत मर दे कि हमरा के दे ना दो बे ना भगल तो सब कुछ ले गेल तू ही दे जो ना। भाई दे दो ना मर्द तू हमरा पर ले आओ तो तार गधा देनी तो कहता मरिए गइल खरगोश देनी तो कहला के अरे भागे हम बड़ी गइल मार ना औरत के जने मान लो कभी मर जाई तो हमू सिंहाइम नु हां दे दो हमरा के तो दा पैसा दा ऐसे थोड़े दे फ्री में बा बोला जौन कहबा जौन दे दे एकर भाई अब तार दुगो लॉस देखते हुए 25,000 से कम ना लेबे ना कुछ कम कर ना ना 1 रुपए का 20,000 20,000 जा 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 हां निकल दे ले ला जखन भाई देखा हमर दे हम लॉस मिली है मिली तारा देखला तार सामने नु चलो ले लो थोड़ा ला का करब हमरो घटिए पे घटी जाता अब वो घाटी फायदा तो सब भगवान के हाथ में बा बुझल नु हाँ। अब तार किस्मत तो तार साथ नहीं कह देत हैला आय करा से खूब मरिया आ जब मर जिनु तो समय लग सुहा देबो देखला नु तार सामने देखला नु हां यार जी बेली जेला सनु हम एमे खुद खूब बा आ केहू लोग कहिया मत निकल जा जल्दी निकला चरवा ला हां यार हां जा निकला केहू लोग कहिया मत ना हई धरा हो देखलू एकरे कहल जला कि आम के आम आ गुठरी के दाम हाँ जी हाँ अब हमने भी हो गई 2.5 लाख रुपया भेलू तब का हम आइडिया बताई नहीं तबे न रही हाँ तो दोनों आदमी के मेथी से भइले आज सुना
अब तो उ तो कहने मार के साचो मुंगा देबे त का करे हमनी के अब रौरा सोची का करब का ना करब हमनी के भाग गांव में छोड़ देबे के हां बुझलू? अब का करल जी 3 गो ओरहन से हटनी जा हां का रे का जी अरे तोरा का कब वही खाना मांगनी है तोरा ले रे आ तू खाना काहे ले कैले हा कब वही ना कुदारी चलावत तो हम इतना बेरा हो गेला खाना कि हमरा से खाना मांगे आई रहे एगो खरगोश ना भेज रही रे खरगोश हां रोवे दिन में पीयू के आ गई का जी हम भी पी ले बनी हैं चल रे पी ले बनी हैं हां तो बता बोल पहले ही बताई 1.5 लाख देनी तो जाके गधा खरीद लेनी आई 50,000 ले जाके खरगोश खरीद लेने बनी हां खरगोश खातिर खरीद ले बनी एकदम पागले बनी का जी खरगोश की खबर घर में देई ना इला खरगोशवा खरगोश आई ना एकदम पगला गई बनी रहुआ और कोनो बात नहीं की हम ही पगलाई बनी बेटा हम पगला मुंह लड़ा करे मुंह लड़ा करे हैं मुंह लड़ा करे मुंह लड़ा करे हैं मुंह लड़ा करे हैं मुंह लड़ा करे हैं किसी रे हैं किसी बड़ तुम हैं तेरा को मार के मुंह आते कबे हमरा के परेशान कर बता दे भैया कबे खाना मांगनी है अभी तक ना लेके कोई खरगोश भेजनी है तब ना लेके कोई मोर गुल करे मुख लेके ये तो मोर गुल भाई रुको रुको डंटोस सुंघावे दो आई दादा ये तो मोर गुल मर दे लेके अरे मर दे लेके मोर गुल करे मर दे लेके हाँ ये दादा डॉक्टर सिमोनी तब न किया हाय रे जो खाना अरे बाप रे बाप हमारा के भिखार बना दे रे जो खाना हाय रे जो खाना हाय रे जो खाना अपना औरतिया को मुआफी वो भी जाता ही साला ओकरा के देखा तनी कहाँ बसला ओकरा के मार मार ओकरा के मुंगा देते इतना चला तो उजरन का तू जानता न हम का हां बउआ सब हम जानता नहीं हो चलो चलो हम जानते हैं सब चलो हमरा के बताई हो देखेंगे के पीड़त अरे जोखना बाहर निकल ए जोखना बउआ है रे बाप रे बाप ए जोखना ले लो अरे कैसे ठगी होला ए हैं ले का घर में हो बाहर निकल कैसे ठगी होला हो हैं हम अपना मेहरानू के मार के मुआ देनी होई डंटा देले बा बतावा होई कुल का सटले बा होई होई मार के मुआ देनी कतनो सुंघवा त जियत उ एमे केहू नहीं के भाग गेलो से घर छोड़ के अब तो तू फसबो करब भाग गेलो से घर छोड़ के जाते ना पैसे का का बात बा जी का बात बा काहे चल रही सब अरे मर हे जोखना नाम कर रहत रहनु बैठा बैठा को खाला मत बैठा बैठा खाला मत खाला मत मास्टर बताइए ना सब पहले का बात मैटर ये बाटे कि इनका के पहले घोड़ा बेचलस अच्छा 1.5 लाख में है ना गोश बेचलस अच्छा 50,000 में अब देखना एगो लकड़ी बेच के भाग गेल है कहलक मेहरानू के मार दे बनू अब मर जी जा फैन सुहार तो जी जाई ई बेचारा मेहरानू के मार के मुंगा देना सुगावर जन से मेहरानू जिंदा बेच मर गइल अरे बहले सब तो किराया पर रूम ले रहा सब क्या भोर ही भाग गेला 4 बजे आहा चलो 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 भाग लो तू साला भारत में कहीं रहियो सा हम ओकरी के खोजवा ले चलो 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 ओहो यही से कहल जाला लालच उलच ना करे के चाहिए नहीं बउआ ना जाई जा हाँ तो नमस्कार प्रणाम भैया तरुआ देखनी जन को हमनी के ठग ठगिन के कमाल लेकिन ई ना करे के चाहिए भैया ऐसे केहू के परिवार दिक्कत में आ सकता है देखनी है कि ठगे के चलते अपन परिवार के जान ले ला ऐसा हो रहा बा ठग लेकिन ठगे के ना हाँ भैया तो वह सब देखबनी है जा हम बहुत लालच कर देले रही हमारा इतना लालच घुस गए है कि हम आज के डेट में बहुत भिखार हो गई भैया तो ये पर ध्यान दे जा लालच बुरा बना है भैया धन्यवाद तो भैया सब रोरो सब देखनी जानो कि कैसे भइल तो अपन पैसा बढ़ाई नहीं जा यहाँ के पैसा घटाई नहीं जा तो वैसे कभी भी ना करे के चाहिए हमनी के वीडियो अच्छा लगल तो लाइक करम शेयर करम
चैनल के सब्सक्राइब करम, कमेंट बॉक्स में जरूर लिख के बताएं कि उनकी वीडियो कैसा लागल है। तो इतने पर दी विदाई, अगला वीडियो में फिर मिलेंगे। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज।